Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. मेज जा लेक्चर असी कुछ रिकॉर्ड कया हुआसीं ऐं मेज जा लेक्चर जेके वक्तन ब वक्तन अॻिते बि रिकॉर्ड कबा रहा ऐं वीडियोस अपलोड कबी रहा बि हाणे इंग्लिश जो पोर्शन जेको आहे उहो स्टार्ट था कयूं। इंग्लिश जो फर्स्ट जेको टॉपिक असीं डिस्कस कंदासीं उहो आहे पार्ट्स ऑफ स्पीच। हाणे पार्ट्स ऑफ स्पीच एक्चुअली छा हूंदो आहे? पार्ट्स ऑफ स्पीच जो मक़सदु इहो आहे त रोज़मर्रा जी ज़िंदगी में जेके असां लफ़्ज़ ॻाल्हायूं था त उन्हनि जो जेको सही इस्तेमालु हूंदो आहे, to use the words at the right places, correct जेको इस्तेमालु हूंदो आहे वर्ड्स जो, उन्हनि खे असीं छा चवंदा आहियूं, उन्हनि जे इस्तेमाल खे असीं ग्रामर चवंदा आहियूं। से सपोज असीं ॻाल्हायूं था कोई बि सेंटेंस, उनमें असीं नाउन, प्रोनाउन, वर्ब, एडजेक्टिव, एडवर्ब, प्रीपोजिशन, कंजक्शन, इंटरजेक्शन, हाणे ये सिमिलर जेके आहिनि वर्ड्स आहिनि, कुझु वर्ड्स आहिनि जेके असीं यूज़ कंदा आहियूं डेली लाइफ में ॻाल्हाइण जे लाइ। त उन ॿोली जे लफ़्ज़नि खे सही जॻह ते, सही माना में, सही प्रॉपर वर्ड्स जेके आहिनि कहिड़ी प्लेस ते कीअं इस्तेमालु कजनि, उनखे असीं छा चवंदा आहियूं, उनखे ग्रामर चवंदा आहियूं। ग्रामर खे असीं ईअं बि डिफाइन कंदा आहियूं, ग्रामर इज़ एन आर्ट ऑफ पुटिंग करेक्ट वर्ड्स एट देयर करेक्ट प्लेसेस। ठीकु आहे, सिंपल जेकी डेफिनेशन आहे ग्रामर जी। त उनखां पोइ जेके आहिनि हाणे जेके आहिनि सिमिलर वर्ड्स जेके आहिनि मीन्स एट पार्ट्स ऑफ स्पीच जेके आहिनि उहे असां यूज़ कंदा आहियूं। त उहे कहिड़ा आहिनि? नाउन, प्रोनाउन, वर्ब, एडजेक्टिव, एडजेक्टिव, एडवर्ब, प्रीपोजिशन, कंजक्शन, इंटरजेक्शन। ठीकु आहे, त पहिरें जेको फर्स्ट पार्ट ऑफ स्पीच आहे उहो कहिड़ो आहे? नाउन आहे। नाउन खे असीं कीअं डिफाइन कंदा आहियूं? नाउन इज़ अ वर्ड यूज़्ड एज द नेम ऑफ अ पर्सन, अ लिविंग क्रिएचर, अ प्लेस, अ थिंग, एन एक्शन, स्टेट आर क्वालिटी। ठीकु आहे, त नाउन कंहिं बि शइ जो, कंहिं जॻह जो, कंहिं लिविंग क्रिएचर जो जेकी शइ तख़लीक़ कई वई आहे ख़ुदा, उनजो नालो, या कंहिं कम जो नालो, या कंहिं हालत जो नालो, या कंहिंजी शख़्सियत जेकी हूंदी आहे उनजो नालो, उनखे असीं छा चवंदा आहियूं? नाउन चवंदा आहियूं। ठीकु आहे, त माना कंहिं बि शइ जो नालो अची वञे असां उनखे चवंदा आहियूं नाउन आहे उहो। नाउन इज़ ए नेमिंग वर्ड, इहा ॿी डेफिनेशन आहे नाउन जी। उनखां पोइ काइंड्स ऑफ नाउन, देयर आर 5 काइंड्स ऑफ नाउन। 5 जेके आहिनि उहे टाइप्स या काइंड्स आहिनि नाउन जा। कॉमन नाउन, प्रॉपर नाउन, कलेक्टिव नाउन, मटीरियल नाउन एंड एब्स्ट्रैक्ट नाउन। सभ खां पहिरियां असां वटि कॉमन नाउन नंबर फर्स्ट ते, त असीं ॾिसंदासीं कॉमन नाउन छा आहे। इट इज़ अ नेम गिवन इन कॉमन टू एवरी पर्सन, प्लेस ऑफ द सेम काइंड और क्लास। हाणे को बि नालो हुजे जेकॾहिं साॻे क़िस्म जे शयुनि खे, जॻहियुनि खे, या वरी शख़्सनि खे, माण्हुनि खे ॾिनो वञे जेके सेम काइंड जा हुजनि, साॻी क्लास जा हुजनि, असीं उन्हनि खे छा चवंदा आहियूं? उन्हनि खे कॉमन नाउन चवंदा आहियूं। से सपोज स्कूल जीअं थियो, हाणे स्कूल जेके आहिनि उहे हिकु न आहे, स्कूल काफ़ी जेके आहिनि स्कूल्स ईंदा। ठीकु आहे, उनखां पोइ सिटी आहे, जीअं सिटी हाणे हिकिड़ो न आहे, सिटीज़ इलाही आहिनि। कंट्री आहे, कंट्री इलाही आहिनि, ऐं हिकिड़ो न आहे। ठीकु आहे, उनखां पोइ जेकॾहिं असीं ॾिसूं गर्ल, त गर्ल छोकिरी हिकिड़ी न आहे, जेके आहिनि उहे इलाही आहिनि। ठीकु आहे, उनखां पोइ प्रोविंस जेकॾहिं थियो, प्रोविंस हिकिड़ो न आहे, इलाही आहिनि। ठीकु आहे, त डिस्ट्रिक्ट जीअं थियो, डिस्ट्रिक्ट हिकिड़ो न आहे, इलाही आहिनि। डिविजन्स जेके आहिनि उहे हिकिड़ी न आहे, इलाही आहिनि। त ईअं माना जेके असां नंबर ऑफ जेको न पर्सन्स लाइ, थिंग्स लाइ, प्लेसिस लाइ यूज़ करूं नाउन, पर उहे सेम काइंड जा हुजनि, त असां उन्हनि खे छा चवंदा आहियूं? कॉमन नाउन चवंदा आहियूं। जीअं एग्ज़ाम्पल में हिते बॉय, गर्ल, सिटी, स्कूल, हॉस्पिटल, etc, अहिड़े क़िस्म जी जेके शयूं थियूं। जीअं मोबाइल आहे, त मोबाइल असां पर्टिकुलराइज़ न कयो आहे, मीन्स मोबाइल त हाणे इलाही क़िस्मनि जा आहिनि, असां मोबाइल चयो आहे त मोबाइल में सभु अची वेंदा मीन्स। ठीकु आहे, या जीअं असीं लैपटॉप चऊं त लैपटॉप जेको आहे पर्टिकुलर न कयो आहे कहिड़ो लैपटॉप। ठीकु आहे, लैपटॉप्स इलाही कैटेगरीज आहिनि, इलाही लैपटॉप्स अची वेंदा आहिनि, त ही कॉमन नाउन थी वियासीं सभु। उनखां पोइ सेकंड नंबर ते असां वटि आहे प्रॉपर नाउन। प्रॉपर नाउन छा हूंदो? इट इज़ द नेम ऑफ अ पर्टिकुलर पर्सन, प्लेस और थिंग। कंहिं बि शख़्स जो, कंहिं जाइ जो, या कंहिं बि शइ जो को ख़ासि नालो रखियो वञे त असीं उनखे छा चवंदा आहियूं? प्रॉपर नाउन चवंदा आहियूं। फॉर एग्ज़ाम्पल जॉन, मेरी, इंग्लैंड, etc। जीअं हाणे कॉमन नाउन हिते साम्हूं लिखिया विया आहिनि, हुन जा प्रॉपर नाउन्स बि आहिनि। जीअं हाणे बॉय आहे, बॉय जे साम्हूं असीं से सपोज जॉन चऊं, अतर चऊं, या असीं डोनाल्ड ट्रम्प चऊं, मीन्स पर्टिकुलर असां नालो ॾिनोसीं साम्हूं, त बाबा इहो हिनजो नालो आहे। बॉय जेको आहे उहो असां कॉमन नाउन आहे, कोई बि नालो अची सघे थो बॉय जी जाइ ते। ठीकु आहे, त बॉय असां कॉमन नाउन में काउंट कंदासीं। कंहिं बि शख़्स जो अगरि पर्टिकुलर नालो अची वेंदो पोइ असीं चवंदासीं इहो प्रॉपर नाउन में काउंट कयो वेंदो। गर्ल आहे, जेकॾहिं कंहिं बि गर्ल असां जेकॾहिं सिर्फ़ु चऊं त असांजो उहो कॉमन नाउन में काउंट थींदो। जेकॾहिं असीं कंहिं बि पर्टिकुलर छोकिरी जो नालो लिखंदासीं, कैथरीन थी वियो, ठीकु आहे,
जेकॾहिं मिसाल इशा थी वियो या कोई ॿियो नालो अची वियो त असां उनखे छा चवंदासीं, हाणे इहो प्रॉपर नाउन में अची वियो। उनखां पोइ सिटी आहे, सिटी में जीअं हाणे असां सिटी चवंदासीं त सिटी उनमें कोई बि अची सघे थो। घोटकी थी वियो, ॾेरकी थी वियो, मिरपुर थी वियो, मिरपुर माचेलो थी वियो, मिरपुर ख़ास थी वियो, या रहीमयार खान थी वियो, रावलपिंडी थी वियो, इस्लामाबाद थी वियो। हाणे इहे चिकन सिटीज़ इन डिफरेंट। जेकॾहिं सिटी असां चवंदासीं कॉमन नाउन में अची वेंदो। जेकॾहिं कोई बि पर्टिकुलर सिटी जो नालो लिखंदासीं त उहो प्रॉपर नाउन में अची वेंदो। मीन्स अगरि कंहिं बि शइ खे पर्टिकुलराइज़ जेकॾहिं असां करूं त उहो प्रॉपर नाउन में अची वेंदो। प्रोविंस आहे, प्रोविंस असां वटि जेके आहिनि प्रोविंस असांजो कॉमन नाउन आहे। कोई बि प्रोविंस जो नालो असां लिखी सघूं था। जेकॾहिं सिंध असां लिखंदासीं पर्टिकुलर सिंध प्रोविंस जो रेफरेंस ॾिनो वियो आहे। पर्टिकुलर हिकिड़े प्रोविंस जो नालो अची वियो त असां चवंदासीं प्रॉपर नाउन आहे। कंट्री, कंट्री असां वटि इलाही आहिनि। पाकिस्तान थी वियो, इंडिया थी वियो, अफगानिस्तान थी वियो, चाइना थी वियो, ठीकु आहे, अमेरिका थी वियो, त इलाही कंट्रीज़ आहिनि असां वटि। जेकॾहिं असां पाकिस्तान चवंदासीं, पाकिस्तान पर्टिकुलर नेम आहे। अमेरिका चवंदासीं पर्टिकुलर नेम आहे हिकिड़े कंट्री जो, त उहे प्रॉपर नाउन में काउंट थींदा। हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल जेकॾहिं असीं सिर्फ़ु वर्ड यूज़ कंदासीं त उहो कॉमन नाउन में अची वेंदो। जेकॾहिं आगा खान हॉस्पिटल चवंदासीं त असांजो उहो प्रॉपर नाउन में अची वेंदो। या कंहिं ॿी हॉस्पिटल जो असां नालो जेकॾहिं लिखंदासीं त उहो प्रॉपर नाउन में काउंट थींदो वञी करे। स्कूल आहे, स्कूल जेकॾहिं असीं सिर्फ़ु लिखियोसीं त असांजो छा थींदो वञी करे, उहो कॉमन नाउन में अची वेंदो। जेकॾहिं कैम्ब्रिज पब्लिक स्कूल असां लिखियोसीं त उहो असांजो प्रॉपर नाउन में अची वेंदो। असां नालो जेको आहे पर्टिकुलराइज़ कयो आहे। शाइन पब्लिक स्कूल लिखंदासीं त बि असांजो पर्टिकुलर नालो अची वियो त स्कूल जेको आहे उहो कहिड़ो आहे, शाइन पब्लिक स्कूल। उनखां पोइ आहे रिवर। रिवर जेकॾहिं असीं जनरल यूज़ कंदासीं त असांजो छा थींदो वञी करे, कॉमन नाउन थी वेंदो। जेकॾहिं असीं मेडिटेरेनियन रिवर चऊं या असां रिवर इंडस रिवर चऊं त उहो पर्टिकुलर रिवर जो नालो असां ॾिनोसीं त प्रॉपर नाउन थी वियो। माउंटेन्स असां वटि, माउंटेन जेकॾहिं सिर्फ़ु असां माउंटेन वर्ड यूज़ करूं त उहो कॉमन नाउन में अची वेंदो। ऐं जेकॾहिं असीं हिमालय चऊं, हिंदुकश चऊं त उहे असांजो कराक्रम चऊं त उहो छा असांजो अची वेंदो प्रॉपर नाउन, पर्टिकुलर जेके नालो थी वियो कंहिं बि माउंटेन जो। नोट आहे, कॉमन नाउन इज़ रिटन इन स्मॉल लेटर्स। कॉमन नाउन जेके आहिनि उहे असां स्मॉल लेटर्स में लिखंदा आहियूं अनलेस इट कम्स इन द बिगिनिंग ऑफ अ सेंटेंस। जेकॾहिं उहे स्टार्टिंग में ईंदा पोइ असां छा कंदासीं, पहिरियों वर्ड जेको हूंदो उहो असां जेको आहे न कैपिटल लिखंदासीं। जेकॾहिं पहिरियों वर्ड नथो से सपोज असां स्टार्टिंग वर्ड जेके आहिनि उहे कॉमन नाउन यूज़ नथा करे सघूं, नथा कयूं कंहिं बि सेंटेंस में, पोइ जेकॾहिं मिडिल में अचे थो या लास्ट जेको आहे न सेंटेंस जी एंडिंग में अचे थो, पोइ असां छा कंदासीं, उहो स्मॉल अल्फाबेट्स में लिखंदासीं। त मीन्स कॉमन नाउन जेको आहे उहो नंढी ABC में लिखंदा आहियूं। एंड प्रॉपर नाउन इज़ ऑलवेज रिटन इन कैपिटल letters even if it comes in the middle or in the end of the sentence। साॻी ॻाल्हि करे तो कॉमन नाउन अगरि स्टार्टिंग में अचे पोइ तव्हां जेको फर्स्ट वर्ड हूंदो कॉमन नाउन जो असां उहो छा कंदासीं, कैपिटल लिखंदासीं सिर्फ़ु स्टार्टिंग वारे केस में। सेंटेंस जी अगरि स्टार्टिंग में असांजो कॉमन नाउन अची वियो त असां जेको आहे उहो छा से सपोज जीअं गर्ल यूज़ थियल आहे, जी असां वॾो ॾींदासीं, बॉय यूज़ थियल आहे त बी असां वॾो ॾींदासीं। जेकॾहिं स्टार्टिंग ऑफ द सेंटेंस में कॉमन नाउन यूज़ थींदो त असां उहो पहिरियों जेको वर्ड हूंदो, लेटर हूंदो, असांजो उन वर्ड जो असां छा कंदासीं, कैपिटल में लिखंदासीं। बाक़ी जेकॾहिं बिगिनिंग में असांजो कॉमन नाउन यूज़ थींदो असां स्मॉल लेटर्स में लिखंदासीं। मीन्स बी बि नंढो थी वेंदो, गर्ल जो जी बि नंढो थी वेंदो, सिटी जो सी नंढो लिखंदासीं। ऐं जेकॾहिं एंड में यूज़ थींदो त बि असां कॉमन नाउन सॼो स्मॉल में लिखंदासीं, हर हिकु लेटर हुनजो स्मॉल में। प्रॉपर नाउन में वरी छा आहे, प्रॉपर नाउन चाहे असांजो स्टार्टिंग में यूज़ थिए, चाहे असांजो मिडल ऑफ द सेंटेंस में यूज़ थिए, चाहे एंड ऑफ द सेंटेंस में यूज़ थिए, त असां जेको प्रॉपर नाउन हूंदो आहे उनजो फर्स्ट वर्ड जेको हूंदो आहे, फर्स्ट लेटर जेको हूंदो आहे, फर्स्ट लेटर जेको हूंदो आहे उहो असांजो छा हूंदो आहे, हमेशह असां कैपिटल में ई लिखंदा आहियूं।